राम मिलन के कारणे, जे तू खरा उदास। साध संगत को शोध ले, राम उन्हीं के पास। सतसंगत है सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोई। कबीर सतसंगत को प्रार्थना, तो जन्म मरण नहीं हो। दिन दिन राजा जनक जी सुमरण किया विवेक। एक पलक सतसंग से तो तिर गए संत अनेक। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमर नासे नहीं, ए गुरु गोविंद आधार। गुरु से ज्ञान जो लीजिए, शीश दीजिए दान। बहुतक बांधू बेग हे, मो राख जीव अभिमान। सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। हे शरण आपकी मैं आया गुरां सा, मैं शरण आपरी आई। हे दिल की दुविधा रही न काई, दिल की दुविधा रही नहीं काई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरां सा, शरण आपरी आया। ओ ज्ञान बाण घट भींतर ऊंघा, आगे जोत लिव ल्याया। हे ज्ञान बाण घट भीतर ऊंघा, आगे जोत लिव ल्याया। जिन कारण जग फिरे उदासी, जिन कारण जग फिरे उदासी। ओ सो घट भींतर पाया गुरां सा। हे शरण आपरी आया। काम क्रोध रा दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। हे काम क्रोध रा दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनके, काया कलेश लेश नहीं उनके। ओ सोहम सेर बसाया। बसाया गुरां सा, शरण आपरी आया। दिल की वो दुविधा रही न कांई। दिल की दुविधा रही न कांई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरां सा, शरण आपरी आया। आओ, आओ, पंछी राखो जमीन का मारग, सतगुरु मोय लखाई। ए पंछी राखो जमीन रा मारग, सतगुरु मोय लखाया। रोयल रतन अमोलक लादा। रोयल रतन अमोलक लादा। ओ भाग बड़ा जिन पाया। भाग बड़ा जिन पाया गुरां सा, शरण आपरी आया। दिल की वो दुविधा रही न कांई, दिल की दुविधा रही नहीं कांई। ओ दर्द मिटे सुख पाया गुरां सा, शरण आपरी आया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रोहिलदास जी महाराज फरमावे, गुरां सा मैं शरणे आपकी आया, दिल की दुविधा रही न कांई, दर्द मिटे सुख पाया। कहे गुरु महाराज, मैं आपकी शरण में आया तो सब मोटो वही फायदो मिल्यो कि जो म्हांके द्वैत भाव हो, दुविधा ही जकी सब मिट गई। द्वैत भाव कांई है, दुविधा कहने की है कि भाई राम जी कांई कठे रहे, आपां कोई और हां, राम जी कोई और है। और गुरु महाराज मिल्या और सब भरम है जको मिटा दियो। बोले राम जी प्रत्येक घट घट के मायने, भगवान कृष्ण गीता में अर्जुन जी महाराज ने कह्यो कि सर्वभूतानां हृदय तिष्ठति, यानी संपूर्ण प्राणियां के हृदय के मायने भगवान को वास है। पण जद तांई ओ भरम को पर्दो रहे नी, जते आपां ने इयां लागे कि राम जी तो कठी और है। ओ पर्दो मिट्यो, आपां और परमात्मा एक ही है। एक गुवाड़ के मांय कोई डोकरी चार पांच जणा ने घरकां ने लियोड़ो कीं होदे। एक महात्मा जी निकल्या, पूछ्यो, डोकरी मां अठे कांई होदे? डोकरी कियो, महाराज, म्हारे कोई कान की झूमर पड़ गई जको होदूं। महाराज पूछे, पड़ी कठी? बोले, पड़ी तो रात हूती जणा घरां ही। ए डोकरी मां, घरां पड़ी जणा गुवाड़ में कियां होदे? बोले, बापजी, घर में थोड़ो अंधेरो और चांदणो हो जणा मैं तो होरी लाग। महाराज कहे, डोकरी मां, थारी बात सही है कि लादे तो चांदणे में, पण ओ चांदणो गलत जाग्या करियोड़ो है, ओ चांदणो घरां करी नी जणा लाद। क्योंकि मिले कठे? जठे गम्या करे। और राम जी गम्यो कठे? राम जी आपणे घट में ही गमगो, क्योंकि वो पर्दो आडो आयो। और वो पर्दो हट जाई, जणा ई घट के मायने मिल जाई। जो भी महापुरुष या कबीर साहब, दादू जी, गोरखनाथ जी, चाहे रैदास जी, गौतम बुद्ध, महावीर भगवान, सब है जका आ ई बात फरमाई कि परमात्मा तो सब घट घट में ही व्यापक है। ए वास्ते महात्मा कहे, ज्ञान बाण ई घट भींतर उगा और अखे जोत लिव ल्याया, और जिन कारण जगत फिरे उदासी, मैं सो घट तो ई भींतर में ही पाया। बोले, आ संसार परम तत्व की प्राप्ति के वास्ते उदास बारे होदे, पण गुरुदेव की कृपा हुई जो म्हाने तो घट में ही मिल गो। सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई। कबीर बलिहारी उस घट की, जिन घट में परगट होय। घिरत दूध में रम रया और व्यापक सब ही ठौड़। दादू वक्ता तो बहुत है, मंथन कर काढ़े कोई और। राम जी, जी प्रकार दूध के मायने घी रेवे, इयां परमात्मा है जको सब जाग्या ही रेवे। अब वो दूध के मायने घी ने काढ़नो है नी, जणा आपां ने कोई प्रक्रिया करनी पड़ी। भाई दही जमाणो पड़ी, भिलावणो करणो पड़ी, भिलावणे को ध्यान राखणो, जे ठंडो गरम रह जाए, लाभ नहीं हुई जाए। तो इन प्रकार ही विवेक और विचार हूं आपां सब में विराजियो परमात्मा है, जके की अनुभूति हुई जावे। जणा महात्मा कहे, काम क्रोध का दाग नहीं लागे, मोह व्यापे नहीं माया। काया कलेश लेश नहीं उनका, अर सोहम सेर बसाया। गुरांसा, मैं शरणे आपकी आया। फिर फरमावे, अब जन्म मरण का भय नहीं मेरे। बोले, म्हारे घट में चांदणो हुयो जरा मने सब ठा पड़ गई, हर चीज को पतो चाल गो, जणा अब मने जन्मने और मरने को डर है जको मिट गो। और डर कठे तांई है? जठे तांई अज्ञान। बुद्ध भगवान कोई नगरी में आया तो एक गांव के मांय डोकरी जके को एक ही लड़को, वो खत्म हो गयो। अब डोकरी मां आई तोबा करे, जणा कोई गांव का कियो, डोकरी इयां मत कर, एक मोटा महाराज आयोड़ा है आपणे गांव में। अर तू बा महाराज कन जाजो, बे थारे कईं न कईं रस्तो जरूर करी। डोकरी मां भाजी भाजी गी बुद्ध भगवान कन और जार पगां पड़े, प्रार्थना करे, बापजी, म्हारे बुढ़ापे को एक ही सारो, एक ही लड़को, वो ही खत्म हो गो। और थे भक्ति करण वाला पुरुष हो, मने पूरो भरोसो है कि थांके मुंडे कोई वचन निकल जावे तो वो खाली कोनी जावे। अर बापजी, थे थोड़ी कृपा कर म्हारे टाबर ने जीवतो कर दियो कोनी। बुद्ध भगवान के, डोकरी, तू पहली तो नी रोणा धोणा बंद कर, मैं थारे बा टाबर ने 5-10 मिनट में ही जीवित कर दियूं, पण तने एक उपाय करणो पड़े। डोकरी के, बापजी, कांई करणो पड़ी? बोले, तू इयां कर, ओ माणो खप्पर ले जा और गांव के मांयनूं ई खप्पर ने चावल को भर ल्या। डोकरी के, बापजी, ओ तो खप्पर है, थे कहो तो भले झाल भर ल्याऊं, क्यों चावल हूं यदि जीवतो होवे जणा तो कहणो ही नहीं। भीर हुई जणा बुद्ध भगवान कियो, पण एक बात को ध्यान राख कि चावल बी घर मूं ल्याणा है, जके घर में आज तांई कोई जन्मियो मरियो कोनी। लेवे नी जणा पहली पूछ लीजे, कोई भी खत्म होयोड़ो नी होणो चाहिए, बी घरूं ल्यावणो। अब बी टेम डोकरी कांई बो हरख और शोक हो, बा होच्यो कोनी। अब गांव में जावे और जाय घर घर हेला पाड़े, जणा घर का कोई लोग आवे, बोले, डोकरी मां बोल। बोले, भाई, ओ चावल को खप्पर भर दियो तो म्हारे महाराज है जका लड़के ने जीवतो कर दियो। तो ठीक है भाई, ल्यान ढूके जठे से डोकरी के, पण थां घर में करे इयां कोई खत्म तो कोनी हो ना? गांव का के, डोकरी कांई बातां करे, खत्म नी होता तो घर की फौजां हो जाती। ए मानता थोड़ी। डोकरी मां, इस संसार में तने एक ही घर इयानको कोनी लादे, जके के मांयने कोई खत्म नी हो। इस संसार की तो आ ई रीति है, पूरे गांव के मांय फिर अर लास्ट के मांयने वो खाली खप्पर लेर डोकरी मां बुद्ध भगवान कन आई और आर महाराज ने के, बापजी, ई गांव में तो कठे ही चावल कोनी। बोले, अतो मोटो गांव है? कियो, चावल तो घणा ही है, पण थे कियो नी खत्म नी होयोड़ो, तो ई गांव में तो बिना खत्म होयोड़ो तो एक ही घर कोनी। बुद्ध भगवान के, जणा पूरे गांव में बिना खत्म होयोड़ो घर कोनी, जणा थारे एकली काम थोड़ी पड़ियो, क्यों माथा फोड़े? ए तो पूरे संसार का ही रकीना है। पान झड़ंता बोलिया सुण तरवर वनराय। अरे यां घरां की तो आ ई रीत है, अठे तो एक आवे जणा एक जाय। और संसार है, और इस संसार के मांय तो आणा जाणा, जन्मणा मरणा है तो निरंतर खेल है। अब डोकरी ने ज्ञान हुयो, और ज्ञान होता ही वो दुख है जको कम हो। तो दुख है को अज्ञानता को दुख है, ज्ञान हो जावे, समझ जावे, तो दुख है जको कम हो जावे। जणा महात्मा रोहिल साहब के, अब जन्म मरण का भय नहीं मेरे, और चित चेतन सूं थाया, कर सुमरण घट परचे पाया, जणा अब मैं बहुरी धरूं नहीं काया। पंछी का खोज और मीन का मार्ग, ए सतगुरु मोय लखाया। पण ओ आध्यात्मिकता को मार्ग है जको झीणो है। पाणी के मायने मछली चाले तो बींका कोई खोज कोनी मंडे, आकाश में पक्षी उड़े तो बींका कोई मार्ग कोनी मंडे। ई प्रकार आ तो एक सैन है, आत्मा हूं समझी जावे, आत्मा हूं समझ गो जको को बेड़ो पार। ई वास्ते महात्मा के, गुरांसा, मैं शरणे आपकी आया, दिल की दुविधा रही नहीं कांई, मैं तो दर्द मिटे ही सुख पाया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। जितना स्नेह कुटुंब से, उतना गुरु से होय। के कबीर उण दास का पल्ला न पकड़े कोय। ओ सतगुरु दयाल मुझ पर मेहर करी, ज्ञान का दीपक जारा। भरम अंधेरा मिट गया, चौदिस भए उजियारा। रैण दिवस टूटे नहीं, ज्यों लगी तेल संधारा। दास पलटू ज्ञान दृष्टि हूँ, देखियो घट घट में ठाकुर द्वारा। हे लागे मोय प्यारा गुरु मेरा, लागे मोय प्यारा ई। हे लागे मोय प्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। भरम मिटा शब्द सुणावे, भरम मिटावे। शब्द सुणावे, भरम मिटावे। ओ करे जगत से न्यारा वो। करे जगत से न्यारा वो मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ पांचों इंद्री बस पर राखे, शब्द सुधा रस चाखे। हे पांचों इंद्री बस करी राखे, शब्द सुधा रस चाखे। आ वाणी अर्थ सदाई मुख बांके। वाणी अर्थ सदा मुख बांके। ओ बांके चाके राखे वो। बांके चाके राखे वो मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ जोग जुगत री सुई विधि जाणे, बात चूने छाने। ए जोग जुगत री सुई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। मन पवना उलटा कर आने। मन पवना उलटा कर आने। ओ आन छाने जाणे वो। आन छाने जाणे वो मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ परमावरत ले जग मई आया, अलख खजाना ल्याया। हे परमारथ ले जग में आया, अलख खजाना लाया। आ बांट बांट सब इनको दीना। बांट बांट सब इनको ही दीना। ओ ल्याया खाया खवाया वो। ल्याया खाया खवाया मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ परम पुरुष के परगट आदू, शब्द सुणाया अनादू। हे परम पुरुष के परगट आदू, शब्द सुणाया अनादू। सुंदर दास ऐसा गुरु दादू, सुंदर दास ऐसा गुरु दादू। ओ दादू आद अनादू, दादू आद अनादू, मेरा गुरु लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे, शब्द सुणावे भरम मिटावे। ओ करे जगत से न्यारा, मेरा गुरु लागे मोय प्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे कि मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, जणो बे कर देवे ई जगत तू न्यारा। बोले, म्हाने म्हांका गुरु जी बहुत प्यारा लागे। क्यों लागे? कि भाई यांको शब्द सुणायो जिको भरम अंधेरो सब दूर कर दियो। और कहवे भी है कबीर साहब के जितना स्नेह कुटुंब से, कि भैया गुरु बणाणे में अर बांको बतायोड़ो मार्ग है जिको धारण करणे में बड़ो रात दिन को अंतर है। अब बणावे तो घणा ही है भाई, पाड़ोसी रे के नुगरो है जणा गुरुजी बणा लिया, जो कोई लोग कहवे तो कोनी। पर जद ताई आदमी के मायने नकारात्मकता, नेगेटिव सोच चेंज नी हुवे नी, जते भले ही 20 गुरु बणा लियो, की मतलब? बींका विचार है जका चेंज होणो। कपट राखणो, मांय गांठां बांध्योड़ी राखणी, थारी म्हारी करणी, ए चेंज कोनी, गुरु हजार खान बणा लियो तो कांई हुवे? भाई डॉक्टर कन दवाई लेवां, कोई प्रॉब्लम हुवे, बा प्रॉब्लम नी मिटे, तो आपां केवां कोनी केवां, भाई दवाई तो ली पण मतलब कोनी। सतगुरु मिल्या का गुण केवा, शिष्य का भरम नहीं जाई, के तो निज सतगुरु नहीं के शिष्य में कुटलाई। यदि आपां गुरु धारण कर लिया और आपने संशय कोनी मिट्यो, तो फिर दोन्यां मूं एक में कमी है। के तो कोई निज सतगुरु मिल्या कोनी, अर के मिल्या तो आपां बांरली बातां ने जीवन में उतारी कोनी। जरा महात्मा फरमावे, जितना स्नेह कुटुंब से उतना गुरु से होय, कह कबीर उण दास का पल्ला नहीं पकड़े कोय। आपां गुरु धारण करां, पण आपां ने बां गुरु के शब्दां के प्रति अत्तो प्रेम भाव होणो, जत्तो आपां ने अपणे कुटुंब परिवार ऊं स्नेह हो। अत्तो स्नेह बांके बतायोड़े मार्ग ऊं हुवे नी, जणा हुवे, क्योंकि कोई भी चीज को लगाव हुवे कद, जद बीं में रुचि हुवे। रुचि लगाव नी हुवे जते फायदो कोनी। जरा महात्मा के पांचूं इंद्री बस कर राखे, बे शब्द सुधारस चाखे। बे तो एनी टाइम ओढ़ता, बैठता, जागता, सोता, मुखारबिंद ऊं निकले तो फिर राम जी की चर्चा ही निकले, राम जी के अलावा दूजो शब्द बांके मुंडे ऊं नी निकले। पांचूं इंद्री बस कर राखे और शब्द सुधारस चाखे, वाणी का अर्थ सदा मुख बांके, बे बांके चाखे अरु राखे। मेरा गुरु लागे मोय प्यारा, अरे शब्द सुणावे भरम मिटावे, कर देवे जगत तू न्यारा। एक शब्द ऊं सब प्रकार को संशय मिटा दे। एक हरिराम जी बैरागी नाम का हुया संत, जोधपुर में गुदड़पंथी परंपरा का संत, बड़ा अनुभवी, राजपूत के घर जन्म हुयोड़ो, राजपूत का शरीर, और बांके केवल एक ही शब्द लागियो। वे पन्नीजण ने गया तोरण पर, तो कांई के थोड़ा रंग का सांवळा, तो हासू है जिकी टिकण ने आई नी, जणा पावणा को रंग देखर बा बड़बड़ाई। बोले, म्हारे छोरी तो ही हीरो, अर ओ पावणो है पत्थर। यानी मैं हीरे ने पत्थर के गळे में घाल दियो। ओ शब्द सुण्यो और हरिराम जी तो हाथों हाथ में मोड़ तुरा सेवरा उतार बी थाळी में ही मेल दिया। बोले, थांके हीरे ने तो हीरे के गळे में ही घालो भाई, म्हे तो पत्थर हां। अर बे बठूं निकलिया, नागौर रोड पर कड़वड़ गांव है, 14 साल कड़वड़ में भजन करियो और महान संत हुया हरिराम बैरागी। तो जकां के शब्द लागियो नी, बांको जीवन परिवर्तन हो। अर जीवन को परिवर्तन के वास्ते ही तो सतगुरु को शरणो है। जरा महात्मा फरमावे, जोग जुगती की बे सब विधि जाणे, और बात कछु नहीं छाने, मन भवना उल्टा कर आने, बे आने छाने पहचाने। परमारथ ले जग में आया। इस संसार में संत है जका अवतरित हुवे तो बांको उद्देश्य एक हुवे, परमारथ। बे जीवां को उद्धार, कल्याण और जीवां को भलो करने के वास्ते इस संसार में अवतरित हुए। संतों को और पेड़ पौधा को जीवन हुवे जको दोनों को समान हुवे। पेड़ पौधा है जका तावड़े के मायने कोई छियां बैठे, चाहे गरीब बैठो और चाहे अमीर बैठो, रिप्यालो बैठो और चाहे भले बिना रिप्यालो और किसी जाति को बैठो, वो पेड़ धक्को कोनी देवे कि तू अठूं जांतो रे। कोई जाति को बैठी तो बीने लाभ मिले, कियां कोई बैठी तो बीने लाभ मिले। तो जका इयां का उत्तम विचार है, जका की शरण में चाहे अमीर जाओ, गरीब जाओ और चाहे कोई जाति को जाओ, समान रूप ऊं सबने सच्चो रस्तो बतावे। महात्मा के बे ही संसार में पूजनीय। ई वास्ते कहे, परमारथ ले जग में आया और अलख खजाना ल्याया, बांट बांट सब हिन को दीना, जण बे ल्याया खाया और खवाया। दादू जी महाराज का शिष्य हुआ सुंदरदास जी, और सुंदरदास जी महाराज वो शब्द क्यों कियो कि बे हा तो दादू जी महाराज का ही चेला, पण पहले के जन्म में जग्गा जी नाम का हा, गुजरात के भड़ूच को जन्म हो जगिया भाई, आमेर में विराजता महाराज। तो जग्गा जी है जका गांव में जावता फेरी ल्याण वास्ते। एक दिन बीर हुया जब दादू जी महाराज कियो कि देख जग्गा, इस संसार के मायने कई प्रकार का ठग है, काम है, क्रोध है, लोभ, मोह, अहंकार है, पग पग पर ठग है। और संसार ऊं जको सावधान रहवे नी, वो ही बचे। जग्गा जी महाराज कियो ठीक है, बठूं रवाना होया तो मन में होच्यो कि आपां कोई टाबर थोड़ी हां जो आपां ने संसार है जिकी ठग ली। गुरु महाराज तो आपां ने टाबर ही समझे। अब कांई के महाराज को जको बतायोड़ो हो नी, बींको बे मन के मांय थोड़ो एम ले आया। आपां ने कांई माँ बाप सलाह देवे नी कि भाई रे ध्यान राखणो, अंधेरे उजाळे सुबह शाम सावधानी हूं जाणो, जणा आपां मन में कांई होचां, है तो उम्र में ऊंट छकड़ा चलायोड़ा, आं ने कांई ठा गाड़ियां कियां चाले। आपां बांके विचार और सलाह को मखौल उड़ावां। कोई भी आदमी, चाहे माँ बाप, चाहे सतगुरु जी, बड़ा बुजुर्ग हुवे, बे हांतरी सलाह देवे, अर आपां मन के मायने एम भाव राख होचां नी कि ए कांई जाणे। बींको हपने में ही भलो कोनी हुवे, चाहे कतो ही माळा फेरे। शरणागत होणो जोईजे हमेशा। अब बे जग्गा जी ये थोड़ो घमंड कर लियो, कियो आपां ने दुनिया कांई ठगे, ठगां जणा आपां ठगां दुनिया। अब गिया जणा थोड़ो विचार करियो कि आज आपां पाव खांड काचो सूत ल्यावां कोई कटिबंध लंगोट बनाने वास्ते। तो बे जके घर में अलख जगाई, अब भिक्षा तो बांने घाल दी। महाराज मांगे कि भाई म्हाने पाव खांड काचो सूत जोईजे। अबे माता बहना लुगायां पतायां फेरी घाले। अबे ये मन में होच्यो रे, ए महाराज न्यारा है, पाव सूत मांगे, वो योरू काचो। ए कीं की कामण नी कर जांता रे। हाथ जोड़े बापजी, ओ भले थे दूजी चीज ले लियो, बाकी काचो सूत तो मांगण कोनी। पूरे गांव में फिरिया, कठे ही कच्चो सूत मिल्यो कोनी। जण जग्गा जी सोच्यो रे महाराज कियो जकी बात है, अतो मोटो गांव है, आपां ने मांग्यो तो पाव सूत कोनी देवे। तो आपां तो ईंको मतलब हाल टाबर ही हां। अब जग्गा जी महाराज कियो चाहे कुछ भी हो जावे, पण सूत तो लेर चाल। और आ दुनिया है जिकी लोभ दिया बिना कब्जे में कोना, कीं की प्रलोभन देणो पड़े। अब जग्गा जी महाराज है जका गांव के मायने फिरे, हेला पाड़े के दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। मने जको पाव सूत दी, मैं बीने एक पूत को वरदान दूं। अब जका राम राजी, अबे कण परवाह करे। एक सोंखिया बाणिया की शांतिबाई नाम का दोसा परणायोड़ा, बी टेम पीर आयोड़ा, बे नापुत्रिया। जियां ही महाराज की आवाज सुणी और बारे आर देखियो आगे जग्गा जी महाराज। बोले, बापजी पाव सूत में ही? कियो बिल्कुल भाई, म्हाने पाव सूत दे दियो और मैं थाने पुत्र को वरदान दे दियो। अब बे शांतिबाई बाने पाव सूत दियो और जग्गा जी महाराज है जका बाने एक पुत्र को वरदान दे दियो। वो सूत लेर निकलिया, जणा घरों बारे निकलता मन में विचार करियो, आपां ने कद फलका खाणा कोनी, पूत हुवे तो ही चोखो और नी हुवे तो ही चोखो। आपणे तो सूत की जरूरत ही, मिल गो। पर बे इयां कोनी सोच्यो कि भाई संतां के मुंडे हूं निकल्योड़ो वचन यदि झूठो चल्यो जावे तो फेर आ दुनिया विश्वास कोनी करे। अब गुरु दादू जी महाराज कने आया, बी टेम दादू जी महाराज पहले ही कह रे, जग्गा मैं तने जावते नहीं कियो नी कि सावधान रही। अरे आ जगत ठग लेवे, अर तू आज ठगीजर आयगो। कम से कम वो सूत ही ल्याणो, जणा कीं भाव ताव कर हंसतो तो ल्याणो। अब बी टेम जग्गा जी के बापजी, आ जगत कोनी ठगियो, मैं ही जगत ने ठगियो। और सूत ल्यायो तो मैं ईंका कोई रुपया पैसा देर कोनी आयो। महाराज कह रे, पैसा तो वे तो औरों ही देवां, तू तो इयान की चीज देर आयगो जकी देणी संभव कोनी। अरे तू पूत को वचन दियो है, अर जकां ने तू इस सूत के बदले में पूत को वचन दियो है, बांके ई जलम में कठे पूत है ही कोनी। जग्गा जी महाराज कियो बापजी नी है तो बे दुख पाए, आपने कांई लेणो देणो। भाई बांका कर्म माड़ा है। अब बी टेम दादू जी महाराज कह रे, बा बात तो ठीक है, पण आपां संतां, और संत कुण ने कहवे? जकी सत्य की मूर्ति हुवे। प्राण जावे तो भी बे झूठो शब्द उचारे कोनी, सच्चाई पर रहवे। अरे तू आज झूठो बोल रह्यो हो, लोग वांरो विश्वास कुण पर करी, आपां भगवान ने जवाब कांई देवां? जग्गा जी महाराज ने ज्ञान हुयो, बोले, बापजी, अब मैं कह ही तो दियो, अर म्हारी सामर्थ्य कोनी कि मैं बी वचन ने पूरो कर दूं। अब तो आप ही जको सलाह रास्तो बताओ, वो ही मने मंजूर है। बी टेम दादू जी महाराज जग्गा जी महाराज ने कहे, भाई, तने बांके घरां पूत बणर जाणो पड़े। जग्गा जी महाराज हाथ जोड़ दादू जी महाराज ने कहे, ठीक है बापजी, गलती करी जको सजा भोग, मैं गलती करी सजा भोग, पर म्हारी प्रार्थना कि मने पाछो चेलो बणा लीजो, आ नी है कि थे छोड़ देवोला तो मैं भवसागर में डूब जाऊंगा। बी टेम दादू जी महाराज के, भाई, 5 साल तो तने रहणो पड़ी, 5 साल पूरा होतां ही चेलो बणा लियो। अब शरीर छोड़ बाणिया के घरां जन्म लियो, 5 साल की उम्र हुई तो दादू जी महाराज जार बाने उपदेश देर अपने शरण में लिया। ज्ञान हुयो जणा बे फरमाया, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा क्यों लागे? कि वचन भी पूरो कर दियो और 84 के मांय डूबे हो जके ने निकाळ राम जी मिला दिया। जरा महापुरुष के, परम पुरुष के प्रगटे आदु, शब्द सुणाया अनादु, सुंदरदास ऐसा गुरु दादू, दादू है आद अनादु। मेरा गुरु लागे मोय प्यारा, अरे शब्द सुणावे भरम मिटावे, अर बे कर देवे जगत तू न्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाय। दादू कहते पच मुआ बे कर कर बहुत उपाय। बहु बंधनों से बंध रया एक बिचारा जीव। अपने बल छूटे नहीं बे छोड़ण हारा पीर। महात्मा के, भाई, सब शास्त्रां को सार है जको एक ही राम नाम। चारों वेदों को पढ़ करके अंत में कहोगे राम। रज्जब उनसे पहले भजो जिनसे सरे सब काम। तो खेड़ापा में रामदास जी महाराज फरमाया कि भाई दुखां ने मेटणो है, सुखी होणो है तो आपां ने राम राम करणो पड़े। और राम राम की प्रकार करणो पड़ी, महात्मा कहे। राम सुमर लो नी प्राणिया, भूलो रे मति भाई। हे राम सुमिरो रे प्राणिया, हे भूलो रे मति भाई। ओ सुमरण बिना छूटे नाही, जम द्वारे वो जाई। ये सुमिरण बिना छूटो नहीं, जम द्वारे जाई। ओ राम सुमर लो हे प्राणिया। ओ सब दुनिया में भरमी फिरे, तीरथ और भरता। ये सब दुनिया भरमी फिरे, वो तीरथी और भरता। जैसे वो पाणी कोस का कारज नहीं सरता। जैसे रे पाणी वो ओस का, ये कारज नहीं सरता। जगत भेंट एकण गोमता, के कोई दिशे जावे। ओ जगती भेड़ी एकण मता, के कोई दिशे जावे। सारे शब्द जाणे नाही, फिर फिर गोता मो खावे। हे सारी शब्दी जाणे नहीं, फिर फिर गोता मो खावे। ओ राम सुमरो नी, हे प्राणिया। आओ कहीं आचार विचार है, कहीं साधन सेवा। हे कहीं री आचार विचार है, कहीं साधन सेवा। सतगुरु बिना पावो नहीं निज आत्म देवा। हे सतगुरु बिना पावो नहीं निज आत्म देवा। राम सुमरो नी प्राणिया। हे भूलो रे मती भाई। सुमरण बिना छूटो नहीं। हे जम द्वारे जाई। ओ राम सुमरो नी। हे प्राणिया। ओ तपसी वो त्यागी मुनि जना, बलियोड़ा वो पंडिता। हे तपसी त्यागी वो मुनि जना, बलियोड़ा वो पंडिता। नाव बिना वो खाली रया, सिद्ध उड़ता मोर जगता। हे नाम बिना वो खाली रया, सिद्ध उड़ता ओरी गड़ता। ओ राम सुमरो नी। हे प्राणिया। आओ साध संगत निस दिन करे, एक राम धिन ध्यावे। ये साधु संगति निस दिन करे, एक राम धिन ध्यावे। रामदास धिन साधवा, निर्बैरा पद पावे। ओ रामदास धिन साधवा, निर्बैरा पद पावे। ओ राम सुमरो नी। हे प्राणिया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रामदास जी महाराज फरमावे कि राम सुमर ल्यो प्राणिया, थे भूलो मती भाई। सुमरण के बिना छूटोला नहीं, जम के द्वारे जाई। कि भाई भलो तो राम राम हो गई। कबीर साहब फरमाया नी कि भलो वेसी भजन कर्या सूं, आ लाख बात की बात। बार बार मैं क्या कहूं, कह द्यूं एकण साथ, कह द्यूं एकण साथ, कसर नहीं राखूं काई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नी आजा बहती के पूर भाई। अब कोई कह दिए कि भाई राम राम के अलावा भलो कोनी कांई, तो राम नाम कोई दुश्मनी है कांई जो ओ आपां ने चोखो कोनी लागे। बाकी भलो तो यूं ही है। नित की माथा फोड़ में कांई आवे है हाथ, अरे भलो तो वेसी भजन कर्या सूं, आ लाख बात की बात। एक राम को नाम ले लियो, जणा समझ लेणो हगळा शास्त्र आपां पढ़ लिया, न्यारो कीं कोनी री। मेन मूळ है, जड़ में पाणी दीजे नी, जणा हगळो रूंखड़ो हरो भरो हो जावे। अब जड़ में पाणी कोनी दे, डालियां पर कतई टैंकर गुडावता फिरे नी तो वो लीलो कोनी रहे। ये परमात्मा के नाम का अलावा जो भी है, सब शाखा डाल पात फल फूल है। जद तांई परमात्मा को नाम नी लेवां, इनकी एक ओट शरण नी लेवां नी, जते लारला भले हजारों काम कर ले। नाम लिया जन सब लिया, सकल वेदों का वेद। कबीर बिना नाम तो नरक में गए, पढ़ पढ़ चारों वेद। राम नाम ले लियो, जरा हम लेणो चाहे कतो अनपढ़ है नी तो भी राम नाम के भेळा हगळा शास्त्र आयगा, न्यारो कीं कोनी री। जरा रामदास जी फरमावे कि आपां राम राम भी करां और हाथे अंधविश्वास और पाखंडी करां, जरा दोनों बातां कियां हुवे? भाई, एक घर में खटे नहीं मूर्ख और ज्ञानी, एक बात करे ज्ञान की, दूजोड़ो उड़ावे बानी। एक कमरे में दो विपरीत परिस्थिति का आदमी थोड़ी खटे। तो ई वास्ते के तो विश्वास राम जी पर करां, जरा लारला अंधविश्वास छोड़ना पड़ी। अर नी राम राम करां नी, तो बे अंधविश्वास और पाखंड नी छोड़ां, जते भी नाम को कोई सारांश कोनी। सब दुनिया भरमी फिरे तीरथ और वरतां, जैसे पाणी ओस का अर कारज नहीं सरता। तीरथ को फल है पण कत्तो है, ओस आळे पाणी जत्तो है। ओस के पाणी हूं हळोतियो करणो चावे तो हुजे कांई? अर पहली बात तो आ है कि पाप है जका एक तो चामड़ी के ऊपर लाग्योड़ा है, जो चिमकी मारता ही उतर बठे ही रही। ए तो आपां कर्म कर्योड़ा तो भोगणा पड़ी, अर नया कर्म बुरा छोड़ना पड़ी, जणा ही भलो। यदि कर्योड़ा कर्म अवतारी पुरुष ही कोनी छोड़ सक्या, बे ही भोग्या, जणा आपां कियां छोड़? जका बड़ा बड़ा पावर लेर आया, रामचंद्र जी, कृष्ण भगवान, भाई, आपां हूं बड़ा हा ना, अवतारी हा, बांके ताकत देर भगवान भेज्या। तो बे बत्ता मोटा अवतारी पुरुष हा, जका ही आपका कर्योड़ा कर्म भोग्या, जणा आपां चावां के एक चिमकी मारता ही बठे ही रही जी, कियां रही? कर्म तो भोग्यां ही लारो छूटे, पहले सावधान रहणो के बुरा कोनी करां, जे बुरा कर लिया नी, तो ए संसार में कोई यान को कोनी जो आपां ने कर्मां हूं मुक्त कर सके। बे भोग र नया कर्मां पर आपां ध्यान देर बुरा नी करां, जणा बात बणे। सब दुनिया भरमी फिरे तीरथ और बरतां, अरे जैसे पाणी ओस का अर कारज नहीं सरता। ठीक है, तीरथ गया, अर जे बढ़ जा रही और हुदर जावां नी जणा फायदो है। भाई 40 साल का होगा और पहले आपां चेत्या कोनी, गलत काम कर्या, बाई चांस समझ लियो कि एक दिन आपां गया जो तीरथ न्हा आया। अब तीरथ में जा रिया हां, आपां ध्यान कर लिया नी कि भाई अता दिन माड़ा कर्या जका कर्या, अब माड़ा कोनी करां, क्यों आज आपां आयगा मोटी जगह। अब तीरथ पर जार बुरा छोड़ दिए तो और ही फायदो है। पण अब तीरथ न्हार पाछा आवे कि बाबा छोड़ियो कांई, के काला बीजा हूं मतीरो कोनी खाऊं। अब बीम कियां पाप उतरी? ए वास्ते कहे महात्मा भी फरमाया, तीरथ करने मैं गई रे नानका, दिल कपटी मन चोर, मैं गया तो पाप छोड़न ने, नोमण ल्याया और। थारी म्हारी कोनी छोड़ी, बुरा कर्म अवगुण कोनी छोड़िया, जते भले मोकळा तीरथ जाओ। इयां न्हाता ही पाप उतरे, तो हरिद्वार का वासी है जका हगळा ही मुक्ति होगी बांगी। बे तो 84 भुगते ही कोनी। ओ कांई एक जरियो है। अबार आदमी कोई मान लियो कोई बीड़ी सिगरेट कोई पूड़ी खावे, कोई इयां छोड़ीजे कोनी। जरा बिने इयां कह दी नी कि मिंदर में हाथ पाणी ले ले, जरा बिन कांई को एक साइकोलॉजी में बा चीज बैठ जावे कि भाई मोटी जगह हाथ पाणी लियो जो आपां खावां कोनी। बो ही मारग बेंते ने बाहर हाथ पाणी देवे तो मन में फर्क पड़े नी। तो ए तीरथ कांई है, आदमी के मन परिवर्तन का जरिया। यदि बठे जार परिवर्तन आ जावे तो बींको फायदो मिल जावे। अर परिवर्तन नी आयो, इयां ही नार आया, तो बींको कोई फायदो कोनी। धर्मात्मा के जगत भेड़ एकण मता अर एको दिस जावे। सार शब्द जाणे नहीं, अर फिर फिर गोता खावे। अब सार चीज ग्रहण करां कोनी, इयां आपां देश देशांतर घूमता रहवां तो कांई होवे। एक बार नानक साहब नदी के किनारे खड़ा, फिर कोई आप आपकी प्रक्रिया हूं जल चढ़ावे। नानक साहब पूछ्यो, कांई करो? कि सूरज भगवान के जल चढ़ाऊं। तो भाई नानक साहब धोबा भर भर तीर कानी फेंके। जल चढ़ाने वाला के बाबा थे कांई करो? कि म्हारे अठे थोड़ो 10 एक और रांद रे बगीचो है जो बळण ढूकगो जो पाणी दियूं। बोले, महाराज, माथो खराब होगो कांई, थांडे खुणचालो पाणी 10 कोस कियां जाई? कि म्हारो तो कोनी खराब हुयो, थांडलो लोटालो पर हजारों योजन कियां जाई। थांडलो जाई जी माणो जाई। जे माणे खुणचालो पाणी बगीचे में कोनी जावे, जरा थांडलो ही कोनी जावे, अपनो ही मत कर। बात तो खारी वे, पण ए अंधविश्वास की श्रेणी में आवे। दुख हुगो, कोई ने बुलार ले आया, अर बो कह दियो, हांडी के सात तिलक काट दियो और मांय गुळ मेल दियो, चौराहे पर मेल दियो, अत्ते कोई दुख मिटे? जरा एम्स कांई करी, मोटा मोटा हॉस्पिटल वाला कांई करी बापड़ा। ठीक रे, हात तिलक काट चौराहे पर मेलतां ई दुख कट जा नी, जरा ईं दुनिया में आज तांई कोई दुखी रहता ही। दुख तो जद कटी जद कर्म सत्य करां, हांतरा कर्म करां। ए तो कर्मां का फल है। सुख है बे कर्मां का फल है और दुख है जका ई कर्मां का फल है। क्योंकि आज आपां ने सुख मिले नी तो ये हमज लेणो आपणो कुछ न कुछ हांतरो करियोड़ो जणा आपां ने सुख मिले। अर आज आपणे दुख है तो स्वीकार करणो चाहिए कि आपणो कीं न कीं गलत करियोड़ो है जणा ही वो मिले। खेत में बाजरी बाई नी, जरा लावणी बाजरी की लिरीजी, गुआर की कोनी लिरीजी। कर्म जियां का करां बे ही मिली। करण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये रे यूं कहे दास कबीर। देवां जो मिल जाए, बुरो तो बुरो और भलो तो भलो। जरा महात्मा कहे, कांई आचार विचार है, कांई साधन सेवा। राम जी के नाम में कोई आचार विचार की जरूरत कोनी है, ज्यादा होशियार की, भाई चालाकी की, फूटरे की, इनकी कोई जरूरत नहीं है। मन है नी जको सिद्धो होणो। जगह जगह भगतां का प्रसंग चले, भाई कर्मा बाई को आज प्रसंग चले, नामदेव जी को, धना भगत को, मीराबाई जी को, ए मन का सिद्धा। आंके मन में या द्वैत कोनी हो, चालाकी चतुराई कोनी, एकदम सीधा। और बाकी ये कोई शास्त्र पढ़णा, कोई आन दूजी संस्कृत भाषा रे कीं कोनी आंती। खेतां में बांटका काढता, निनाण करता, अर मन में भगवान के प्रति प्रेम राखता, जणा आज बांको नाम चले। क्योंकि राम जी कोई भाषा हूं कोनी रीझे, राम जी कोई चालाकी हूं कोनी रीझे, वो रीझे अपने मन के भाव। यदि प्रेम भाव है तो भले आपां घरां बैठा अपनो कर्तव्य को पालन करां, हाथों काम करां, तो बात लगन लागी राम जी। जरा महात्मा फरमावे, कांई आचार विचार है, कांई साधन सेवा, अरे सतगुरु के बिना पावत नहीं थे निज आत्म का देवा। राम सुमर ल्यो प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटोला नहीं जम के द्वारे जाई। तपसी त्यागी मुनीसरा पढ़ियोड़ा पंडिता, चाहे कोई भी है, नांव के बिना खाली रह्या सिद्ध उड़ता और गड़ता। राम को नाम नहीं लियो तो जीवन खाली है। की प्रकार? जी प्रकार बारात के मायने बींद ने नहीं ले जावे नी, जणा भले प्रधानमंत्री ने ले जाए तो बा बारात कोनी। बारात की वैल्यू तो जद होई जद बींद होई। तो मिनख जमारो है, ये मिनख जमारे में राम को नाम नहीं है तो वो जीवन बिल्कुल खाली है, चाहे लारला हजारों काम कर ले। तो महात्मा फरमावे, साधु संगत निस दिन करे, एक राम जी ने ध्यावे, अरे रामदास धिन हो साधुआं बे निर्भय का पद पावे। राम सुमर लो प्राणिया भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटोला नहीं थे जम के द्वारे जाई। एक कोई महाराष्ट्र के मायने संत हुया एकनाथ जी, बड़ा विद्वान संत हा। कोई तीर्थ यात्री जावे हा, तो बे एकनाथ जी महाराज पूछ्यो, भाई थे ही जाओ? जण कियो म्हे तीर्थां जावां और तीर्थां में न्हार वो जळ ल्यावां नी जको जगन्नाथ भगवान के चढ़ावां, जणा भगवान म्हां के प्रसन्न हो। जरा एकनाथ जी कियो, भाई भगवान प्रसन्न हुए जणा मैं ही थांके हाथे हाल जाऊं, फायदो ही है। राम जी ने ही तो प्रसन्न करना है। एकनाथ जी महाराज हाथे बीर हुआ। अबे तीर्थां पर गया, नहा धोर आप आपका कलश है जका जल का भर लिया। पाछा आवे तो रास्ते के मांय के भाई अब जगन्नाथ भगवान के नेड़ा पूग्या है। जड़ से कोई एक तिसा मरतो घोड़ियो हो जको मारग के हारे तड़पे पड़ियो। जका भी 15-20 यात्री हा, बे बीने देखर आगे निकलगा, क्योंकि बे होच्यो के ओ पाणी ई घोड़िये ने पावां जणा भगवान के कांई चढ़ावां। अब ज्यां ई एकनाथ जी महाराज आया और एकनाथ जी महाराज की नजर पड़ी, बे समझ्या, क्यों रे, ओ जीव है जको तिसा मरे, ईं पाणी नी हाथ आई तो खत्म हो जा। बांने दया आई और बे बो जल को कलश लेर ज्यों ही बे घोड़िये कानी गया, जणा बे हाथ आळा कियो, महाराज, ई घोड़िये ने ही तो पाणी पाओ जरा, अता फोड़ा कन खाया। अब तो जगन्नाथ भगवान नेड़ा है, जो भगवान के जल चढ़ाओ जरा थांके मनोकामना पूरी हुई जी। एकनाथ जी कियो, भाई, राम जी है जो सब में, आपां में भी है, ई घोड़िये में ही वो ही परमात्मा है, जो ई तड़पते ने, इण तिसा मरते ने छोड़ म्हारूं तो आगे कोनी जाई। ज्यां ही बे अपणो पाणी है जो वो कलश बी घोड़िये ने पायो और बींके मांयनूं जगन्नाथ भगवान प्रगट हुया कि भाई हकीकत में तू असल यात्री है। थारी यात्रा है जकी सफल है, क्यों है? क्योंकि थारे मन में दया को भाव है और तू समझे कि राम जी सब में। यदि आपां तीर्थ यात्रा करां तो हगळा में राम जी हमजां नी, जणा आपणी यात्रा है जकी सफल है। अब आपां राम जी हमजां ही कोनी, दया को भाव कोनी राखां, औगुण नी छोड़ां, जिते भले अठे रहो और भले कठे ही रहो। राम सुमर लो प्राणिया, भूलो मत भाई, अरे सुमरण के बिना छूटो नहीं, जम के द्वारे जाई। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। तज दीजे बाठोड़, जहां भक्ति नहीं है राम की। अरे हाँ, बाजिंद बिना बींद की जान के वो किस काम की। हरिजन बैठा हो तहीं चल जाविए। अरे हाँ, बाजिंद उपजे भक्ति ज्ञान बैराग राम लिव लाविए। ओहो, सास सास में नाम लेवो, बिरथा सांस मति खो। क्या जाणूं किण सांस में आवे न आवण हो। ओ अवसर है वो राम भजन कोई। ए हरिजन वेशो जागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। ए हरिजन वेशो जागो रे। जन्म मरण मां दुख है मोटोई। ए राम भजन मांय लागो रे। जन्म मरण मां दुख है मोटो। हे राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई। तो जीवन जावे भागो रे। करणा वे सो अब कर लीजो। ए जीवन जावे भागो रे। पल पल आयु घटे तन छीजे। ए मरण आवे अब आगो रे। पल पल आयु घटे तन छीजे। ए मरण आवे आगो रे। ओ अवसर है राम भजन कोई। आओ जात पात कुल की मर्यादा। ए मान बढ़ाई सब त्यागो रे। जात पात कुल की मर्यादा। ए मान बढ़ाई सब त्यागो रे। मोह माया विष पार कल्प नहीं। अब राम भजन में लागो रे। मोह माया विष तार कल्पना। हे राम भजन में लागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। रीतो आयो बंदा रीतो जासी। ए भूख प्यासो नागो रे। रीतो आयो बंदा रीतो जासी। ए भूख प्यासो नागो रे। माल खजाना छोड़ चले लोई। थारे संग नहीं चाले धागो रे। माल खजाना छोड़ चले लो। थारे संग नहीं चाले धागो रे। ओ अवसर है राम भजन कोई। ओ जा जा मुरवा काल ग्रासी। ओ तो जमड़ो लारे लागो जी। जा जा मुरवा काल ग्रासे। ए जमड़ो लारे लागो रे। सहज राम तू भज ले राम ने। थारे कछु न रेवे दागो रे। सहज राम। अरे कछु न रेवे दागो रे। ओ अवसर है वो राम भजन कोई, कोई हरिजन वैसो जागो रे। जन्म मरण मां दुख है मोटोई। ए राम राम कर त्यागो रे, ओ अवसर है राम भजन कोई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सहजराम जी महाराज के ओ अवसर है राम भजन को। अर कोई हरिजन वैसो जागो। कि भाई ओ मिनख जमारो है जको एक अपना दुख मेटने को अवसर है। 84 लाख जूणी और इनका दुख है जका जो भी मेटना है, एक मनुष्य जन्म रूपी द्वार है, इनका अलावा कोई दूसरो अवसर मौको नहीं है। ई अवसर चूकगा नी तो फेर पाछी आ 84 तैयार है। सूरदास जी आज को मोटे ग्राउंड में बड़गा, एक ही दरवाजो, अब जावे जने भींत आवे। सूझतो आदमी मिल्यो जने कियो रे, कीं उपाय तो बता दो, कीं बारे तो निकलां। वो सूझतोड़ो आदमी सूरदास जी ने भींत के हारे ले जार हाथ मिलवा दियो, बोलो, हाथ है नी जो डोडो मत करीजो। चालता रीजो, जो ओ खाली हाथ जावे जने हमज जाजो दरवाजो आयो। सूरदास जी कियो, अब तो हेंठ आतो उपाय मिल गयो, अब तो निकल जा। भींत के ऊपर हाथ मेल दियो और चालता रिया, चालता रिया कि भाई वो दरवाजो दो एक पांवडा आंतरे, जड़ से माथे में खाज आई। वो हाथ उठार खाज करी, पाछो भींत पर हाथ मेल्यो नी, वो दरवाजो 2-3 पांवडा लारे गई और बा भींत पूरी की पूरी मूंडा के आई। आ 84 लाख जूणी की तो है भींत अर एक मनुष्य जन्म को है दरवाजो। अब ई 84 लाख जूणी वाली भींत के मांय दुख पावां जणा तो आपां भगवान ने प्रार्थना करां, म्हाने ही मिनख बणा जो म्हे थारो नाम ही नाम ल्यां, भूलां ही कोनी। अर जड़ से मौको आवे नी दरवाजो, जड़ से आपां आजी माथे में खाज। बोले, कुण राम जी ने देख्यो और काई हुए रे, तो बणायोड़ी बातां है। ए खाज ही तो और काई। आई खाज और जतन दरवाजो रेजी लारे। अब भोग भोग रो पाछी 84 लाख जूणियां। ठंडा दुख के मायने तो 12 महीने 2 साल एक बार इराक, ईरान, मान लो कठी विदेश जावे, अर बी काम सूट नी बैठे, दुख पावे, वो बीचे आवे कोना। अर काई केवे? बोले, भाई, म्हारूं तो बठे कोनी रहीजे। तो सोचो जणा साल 2 साल ही दुख में कोनी रहीजे, जणा 84 लाख जूणियां के मांय दुख भोगणा पड़ी। अर कोई हुणण आळो कोनी है। ए तो कार्य भला करां जणा ही भाई। नी बठे कोई पक्षपाती है, कोई अपनो परायो है, बठे तो एकदम निष्पक्ष है। कर्म आंतरा करिया तो सुखी और कर्म माड़ा करिया तो कोई बचाण आळो नहीं है, दुख। ए तो हिसाब किताब ऑटोमेटिक ही है। या पक्षपाती हुंता नी। जणा आ दुनिया में पछे बे लारला लारला हुक पाइए था, दूसरा नंबर आंतो कोई। सूरदास जी को और रविदास जी को और आंको नंबर कठे आंतो? राम जी तो एकदम निष्पक्ष है। ई वास्ते फरमावे, करणा वे सो अब कर लीजो और जीवन जावे भागो। आपां यां आळस करां ने, हाल तो घणा ही दिन पड़िया है। पहली बात तो आपां ने कहर कुण गियो के घणा ही दिन है? ओ यान को कुण है जो लोगां ने झूठो थाउस बंधावे के घणा ही दिन है? कोई के नहीं तांबा पत्री कोनी। आदमी जतो विद्वान कोई जूणी में कोनी, आदमी जतो पागल भी कोई जूणी में कोनी, दोनों ही। जका ई समय को सदुपयोग करियो और विवेक विचार करियो, जणा तो आदमी सबूं तेज है। अर गफलत में रेवे नी, जणा हगळो मोटो पागल है। पांच सात जणा बैठा बैठा गुवाड़ में बातां करे, बोले, पल को ई भरोसो कोनी दे, काल इयां होगो और भाई रे, एक सांस को ई भरोसो कोनी। अर बांली बातां हुणे नी, जणा इयां लागे जण घर बार ही छोड़ द्यां। अर बे भीर हुए नी ऊठ, जरा मोर झड़कार काई केवे, आगली साल मुंड गाड़नी है, सुणाव आण आळो है। तो थे तो कह्या नी, एक पल को ई भरोसो कोनी। भाई अदार तो केवे, पल को ई कोनी, जरा एक साल को थाने कियां। ई वास्ते किया करें कि भाई समय नी, आज है जको आपणे हाथ में, काल कियान को आई कोई नहीं पतो। ई वास्ते समझणा आदमी, संत लोग आ ई कियो कि आज है जका को राज है, आज यदि हाथ भला कर दिया नी, तो बे हमेशा साथ ही। आज राम को नाम ले लियो तो हमेशा पल्ले, इन कोई क्वेश्चन आळो कोनी। काले पर नी छोड़नो जोईजे। क्यों? के कोई बुरी चीज हुवे ना, बीने आगे हिरका देणी के भाई कोई लड़ाई झगड़ो तो बीने कह देणो भाई आगली साल, के बीमें नुकसान है। पण आपां उल्टा चालां, हाथरो काम होवे जके तो कहे बुढ़ापे में, अर गिरे हुवे जके कहे दिन ही नी उगण देणो। हैं? तो ई लड़ाई झगड़े ने अर बुरे काम ने आंतरे हिरका दिया तो गिरे ही मिट जा। अर चोखोड़े ने पहली कर लिया। ई वास्ते फरमावे, करणा वे सो अब कर लीजो, जीवन जावे भागो। अरे पल पल आयु घटे तन छीजे, मरणो आवे अब आगो। क्यों? खुणचालो पाणी है नी, कतो ही कंट्रोल करे तो ही नी उड़े, वो रेवे कोनी। आ उमर है, ए श्वास है, जियां जियां श्वास खर्चीजे, बियां बियां मृत्यु है जी निकट आवे। फेर फरमावे, जात पात कुल की मर्यादा, मान बढ़ाई सब त्यागो। या बेम नी राखणो भाई, मोटी जाति में जलमिया तो राम जी की छूट गी, अपने में कोनी जे। कठे ही जन्मो भले, ये तो अपने संसार का अलग अलग एक गुट बणायोड़ा है, हैं? भाई जकी जगह जन्म हुओ, जकी पहचान मिल गई। एक ओळखाण, गाड़ी है जी शोरूम में रेवे नी, जिते नंबर प्लेट कोनी हुया करे, हड़क पर उतरे तो नंबर प्लेट लगावे, क्यों? पहचान खातर। तो आपां ना तो कोई जाति पाति का, ना कोई आपां नामी, आपां तो अनामी हां, एक अलग ही अलौकिक। पण ई संसार में आया नी, नांव भी पड़ायो, अर जठे जलम्या बीं के अनुसार पहचान भी बणी। पण बेम नी राखणो कि आपां मोटी जाति में जणा छूट मिल जाए, छोटी जाति में जणा छूट मिल जाए, या फूटरा भूंडा हां, या रिप्यां आळा गरीब हां। ई वास्ते कहे, जात पात कुल की मर्यादा, मान बढ़ाई सब त्यागो। अरे मोह माया विस्तार कल्पना, अब थे राम जी के भजन में लागो। ओ अवसर है राम भजबा को, अर कोई हरिजन वे सो जागो। जन्म मरण मां दुख है मोटो, थे इन राम राम कर त्यागो। फेर फरमावे, रीतो आयो रीतो जासी, अर भूखो प्यासो नागो। आया नी जरा बिल्कुल खाली, पाछा जावां तो ही खाली, वो तो बीचे बीचे को है, जियां करम करां जियां फल मिलतो रहे। भाई खेत बाई जके धान हुई, नी बाई जके काई हुई। तो ओ जो भी सुख और दुख और जो भी एक आनंद मौज जो भी मिल रही है नी, ये सब कर्मां का रेहां जता दिन मिल। पर जके दिन अठूं रवानगी वेली नी, बी दिन सब है जका अठे संसार का, क्यों संसार की चीजां अठे ही रही। आ तो एक तरह की लिमिटेड कंपनी है, जो कर्मचारी कंपनी में एंट्री करे नी तो ही चेकिंग हुवे, भाई कोई ओपरी चीज मांय ले रहा जी। अर पूरे दिन काम कर पाछा बठूं निकले नी तो ही चेकिंग हुवे कि भाई कोई चीज ले जे लो। तो अठे नी रेवां जते मौज है। अठूं जावांला तो ही चेकिंग, खाली जाणो, आवां तो भी एकदम खाली आणो। ई वास्ते बेम कीं नी करणो जोईजे, आदमी बढ़िया जीवन जीणो, हाथरो कर्म करणो, हुवे जती सेवा करणी। ए राम जी को नाम लेणो। महात्मा जी कन कोई एक भाई गियो, बोले, बापजी, भलो कियां हुवे? कि भाई राम राम करियो भलो। क्यों राम राम कोई नी हुवे तो? बोले, नी हुवे तो कीं कोनी, हाथ तो कोई भलो कर देणो, भाई कोई की सेवा कर देणी। बोले, बापजी, सेवा ही नी हुवे जणा? क्यों मुंडे हूं भलो बोल देणो। भाई जी, अबार आपां कोई हाथ हूं भलो नी हुवे तो कम कम आपां यां गाम में कह तो सकां नी कि भाई रे, वो हाथरो काम है जको हगळा ही करो। मुंडे हूं एक संदेशात्मक चोखी बात तो कह सकां। बोले, बापजी, मुंडे हूं चोखो नी कहीजे जणा? क्यों मन में चोखो विचार राखणो। भाई, मुंडे हूं नी कहीजे तो मन में यां राखणो, भगवान रे हगळा को ही भलो करो। क्यों जे कोई मन में ही भलो नी राखीजे जणा क्यों गांव में बेरो कोनी? लारे तो ही बचे ना, और कांई रे। भाई राम राम ही कोनी हुवे, हाथ ही भलो कोनी हुवे, मुंडे ही भलो कोनी बोलीजे, अर विचार ही भला कोनी राखीजे नी, लास्ट में चांस कोई है, दूजो कोई उपाय। छूट घणी दी है। काम भी करो, उधम करो, रोदर भरो, मुख से भजो राम। अरे दरिया ऐसा सौदा नहीं मिले, चाहे लाखां ही खर्चो दाम। आगे धंधा, पीछे धंधा, धंधा में फिर धंधा। अरे कोई धंधे में राम भजे बे राम का है निज बंदा। पावां से पेंडा काटियो, कर से करियो काम। अरे सुंदर ये मुख सूना पड़ा, तुम क्यों नहीं सिंवरो राम। काम तो हाथ हूं करणो, शरीर दियो है। राम जी को संबंध तो केवल आत्मा की लगन है। बारे कठे कमाने जावां तो घर की लगन रेवे, कोनी रेवे? तो भी आपां भले कमाई करो, नौकरी करो, मेहनत मजदूरी करो, लगन के मांय राम जी याद रहणो। और राम जी की याद रहणे कोई मतलब कांई है? ओ कोनी है कि माळा फेरणी, राम राम करणो। राम जी को मतलब है कि बुरो काम करता ही यां लागणो जोईजे कि राम जी देखे। कोई भी माड़ो काम करां, बीं कानी आपणो पांवडो मेलतां ई इयां लागणो के राम जी देखे, बा ई राम राम है, बीं के अलावा राम राम कीं कोनी है। माळा तो फेरां रात दिन राम राम और भूंडा काम करां, कांई मतलब है? राम जी ने जाणणो ही राम राम करणो है। और जाणणो कियां? जे महाराष्ट्र में नामदेव जी हुआ, गुरु महाराज कांई कियो कि हगळा में राम जी है, हगळा में राम जी है, जरा कुत्तो रोटियां लेगो जरा बे कांई होच्यो कि राम जी है। भाई गुरु कियो हगळा में, हगळा में जरा कुत्ते में भी है, कुत्तो न्यारो थोड़ी है। तो भाई रोटियां लेगो जरा लारे घी आळी गिंदोड़ी ले हेला पड़िया कि भगवान रोटियां तो खा लियो पण चौपड़ तो खाओ। क्यों, बे समझगा राम जी। अब कुत्तो थां ठा मूंडो घाले जरे होठ होगे लोग, बीं ने कांई ठा के चौपड़ ही। वो तो आई देखियो रोटियां ले जरा धणी हाथ आता ही जंतरा आई। कुत्तो आगे बाजे, नामदेव जी लारे बाजे, हेला पाड़े, भगवान रोटियां दो की चार खाओ, पण चौपड़ खाओ, क्यों मने पाप लागी, थे म्हारे घरां आया लूखी खाओ। कुत्तो बाजे, वो धणी लारे, कुत्तो कियो मौत आयगी, बीजे रोटियां मूंडो नी घालता तो ही चोखो। मन ही मन में भगवान ने कहे, भगवान आज आज ही लारो छुटा जी, अब तो मैं कोई यां मोहल्ले में ही कोनी जाऊं। और अनु नामदेव जी केवे, बोले, भगवान आज आज रुक जाओ, अब तो मैं तुए पर ही चौपड़ दियूं, ना कोई लूखी राखूं, ना कोई आपणे घी रेवे। कुत्ते मूं ही दर्शन दिया। नामदेव जी ने कहे, भगत आज यां उबाणो घणो बाजे, के सब थांका लखणां कारण बाजणो पड़े। थे कांदड़ा अर पूंछड़ा अर बणा रहा हो, जरा म्हाने लारे बाजणो पड़े। नी ई रूप में आंता, तो थाने बढ़िया बैठा और हांतरा जीमां, तो थे नी बाजता, जरा मैं ही क्यों दुख पांता। भगवान कह रहे, ओ तो कुत्तो हो, क्यों कुत्तो हो, जरा थाने कुण पीळा चावळ दिया, आया गंदाणी। भाई कुत्तो हो, जरा मैं म्हांका दोन्यूं हुलट लिया, थे आया, ईंको मतलब कुत्ते में भी थे ही हो, म्हारे में भी थे ही हो, सब में राम जी है। जको जाणगो, वो ही राम राम। बारूं तो करे राम राम, अर मन मांय गांठां बांध्योड़ी, मेल भरियो और आया चावे के ईंको बुरो होवे, ईंको इयां होवे, ईंको भी माळा में अपने में ही बदलो। राम राम हगळा ही करे, कहे नी, राम राम सब कहे ठग ठाकुर चोर, प्रेम बिना रीझे नहीं नटवर नंद किशोर। भगत भी राम राम करे, काम करण वाळो राम राम करे, धंधो करी जको ई राम राम करी। अर कोई चीज बेची नी, चीज कत्ती माड़ी है, तो ही वो ओट तो राम जी वाळी ली, क्योंकि राम जी की ओट नी ली तो लोग विश्वास कोनी करे। काले कोई सौदो नी बैठतो हो, वो बेचण वाळो कांई कहे, भगवान की सोगन जी पोसावे ही कोनी। जब वो आगलो होच लाई, देखो राम जी की होगन खाई। अब बीने मुक्ति कोनी कराणी, बीने तो चीजां बेचणी है। तो मन में जद तांई आपां पहचाणां नी, पहचाणने के बाद में कुछ नी करणो, ना कोई नांव लेणो, ना कोई और कीं, जाणगा, और जाणगा जरा ऑटोमेटिक सब दुख दूर होगा। ई वास्ते महात्मा फरमावे, रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो, अरे माल खजाना छोड़ चले, तेरे संग में नहीं चाले एक धागो। इस संसार में जका परमार्थ करिया, हांतरा काम करिया नी, आज आपां बाने याद करां। भाई सूरा मान लियो, साधु मान लियो, सती मान लियो, कोई परमार्थी मान लियो, आपां बाने याद करां कोनी करां? आज तेजाजी को देख लियो तो 1000 साल होगी जणा आपां जयंतियां मनावां और बाने याद करां, क्यों करां? बांके मांय चोखो गुण, बीं चोखे गुण के कारण बाने याद करां। तो इंसान है जका संसार में गुणवान है नी, बांकी वैल्यू। नी हारे तो आपां ही गिणाई जावां, तेजोजी एक दिन गया तो तने 1000 साल होगी लोग पूजे, आपां तो कोनी पूजे। पण बांके मांयने एक दया को भाव हो कि भाई बी गुजरी की गायां लेगा और गांव वाळा कोई हाथे कोनी गया, जणा कियो भाई कोई नी चाले, जरा मैं चाल। जरा वो परमार्थी है। अबे बिना पूछ्या भी गुजरी गा हाथे 20 रुपया आई, कोनी पूछ्यो भाई चोर कत्ता, बांकी संख्या कत्ती, घणा नी, आपां धारेला कोनी धारेला। बांके केवल दया आई कि भाई आ देखो अबला है, गरीबणी है, ईंको धन लेगा चोर, क्यों गायां धन ही पहले। बे 20 रुपया प्राण तो आई तक ही पण देखो 1000 साल आज गवर्नमेंट एक साल अपणो प्रचार करवावे जणा हजारों करोड़ रुपया दिवे। हजारों करोड़ दिवे जणा आपां आ नी सरकार को प्रचार करां। अर बे बिना रुपया 1000 साल आज पूजीजे। बी दया भाव परमार्थ के वास्ते। हगळा ही कहते जो जी हारे गया, हारे गया, आपां जावां हारे, अर गोंद उलझ मर जी तो कोनी खोलां, मुंडे में रुमाल पजाया बैठा रहा, गुआड़ी। गोंदरा मरे तो मरे। अर जका ही कहवे कि नहीं, आंको इयां ही नाम अमर होगो, इयां ही मुंडे में रुमाल पजाया बैठा रिया जणा ही। बांके दया भाव हो मन में। और दया भाव हुए, गुण हुए नी, बांकी वैल्यू है और कोई वैल्यू कोनी। नारी वो पतिव्रता कहिए, वचन पति का नहीं लोपे, और तो कहीजे श्यान कूकरी सुंदर नाव नहीं ओपे। लुगाई की वैल्यू गुणां ऊं, पुरुष की वैल्यू गुणां ऊं। जकी लुगाई लिछमी का गुण धारण करियोड़ी वे नी, बा पूजनीय हुवे। पुरुष जके के मायने विष्णु का गुण, विष्णु को मतलब कांई? जिम्मेदारी। भाई विष्णु पालन पोषण ही करे है, तो विष्णु भगवान का गुण यानी पुरुष और घर की जिम्मेदारी नहीं उठावे तो वो पुरुष के योग्य कोनी। और स्त्री हुई और लक्ष्मी, लक्ष्मी यानी सबने समृद्ध राखे, एक दृष्टि हूं सबने सुखी राखे, घर को मैनेजमेंट करे। जकी में एक गुण नहीं है, बा लुगाई कोई वैल्यू कोनी। नारी वो पतिव्रता कहीजे, वचन पति का नहीं लोपे, और कहीजे स्यान कूकरी सुंदर नाव नहीं ओपे। अब वो नाव कढाईजे कस्तूरी बाई, केसर बाई। लकण खाटो बनाण का कोन चाटे कस्तूरी बाई। भाई धणी भूखो ऊभो रे दोपहर ताई, नाव कुण है? तो केसर बाई जी है। काई करे, काई न्याल करे, भाई धापोड़ी जो जो दिन के बाद रोटियां घाले। नावां कोई महत्व नहीं, मांय गुण है तो बाकी महत्व है। अर गुणवान बणा नी, बा ई भक्ति है, बिना गुण की कोई भक्ति नहीं। दरबार मांगे जहां जाऊं वां काळ ग्रासे, जमड़ो लारे लागो। अरे सेज राम तू भज ले राम ने, थारे कछु नहीं रेवे दागो। और राम नाम है जको साबण रूपी है, जियां कपड़े के मैल लागे, साबण पाणी मिलार बीने रगड़ां, बीका दाग मिट जावे। ये आपणे कई जन्मां का दाग है, ये राम नाम को आपां निरंतर मंजन करता रेवां, तो आपणा सब दाग है जको मुक्त हो जावां। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। बार बार समझावियो, अब तो अंधा चेत रे। हरि हां बाजिंद कांकड़ ऊभी फौज, ज्यूं बुआरे खेत रे। ओ गरजे गोला नार, हवायां छूटसी। अरे हां बाजिंद कंचन जैसी देह, फड़ाका फूटसी। फूल भी गया कुमलाय, ए कली भी जाएगा। अरे हां बाजिंद इस बाड़ी में भंवर फेर नहीं आएगा। हे राम भजन कर लीजे मो जीवड़ा, राम भजन कर लीजे। हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आ सायब लेखो मांगे जीवड़ा। सायब लेखो मांगे रे जीवड़ा। ओ उतर पिसोई दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आओ, आगे मो जाय पिसुतावण लागो, पल पल ओ तन सीजे। अरे आगे जाय पिसुतावण लागो, पल पल ओ तन सीजे। ताते जीव समझाई देऊं रे। ताते जीव समझाई देऊं रे। ओ सुकृत अबके कीजे। ए सुकृत अबके कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब लेखो को मांग रे जीवड़ा। ओ ऊपर किसे लीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आओ, राम भजन कम काल न लागे, संग रहे जन जीजे। हे राम भजन जम काल नहीं लागे, संग रहे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे। दादू दासी भजन कर लीजे। ओ हरि जी री रास रमीजे। ओ हरि जी री रास रमीजे रे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब ले को रे मांगे वो जीवड़ा। सायब ले को मांगे जीवड़ा। ओ ऊपर किस विध लीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। दादू जी महाराज के, जीवड़ा तू राम का भजन कर लीजे। साहेब लेखो मांगेगा जणा तू उत्तर कैसे दीजे? बोले भाई, छोटी चीज उधारी लेवां जकी पाछी हूंपणी पड़े है। और तो एक रतन अनमोल अवसर है, ओ मिल्यो तो लेखो चोखो तो भरणो पड़ी कि भाई तू कौल तो घणा ही करिया नी जन्म हूं पहली। और तने ओ मिनखा जन्म मिल्यो तो तू इम भला काई काई काम करिया। अब भला करियोड़ा वे जणा तो आपां राम जी ने बता दिया। अर भला नी करां जणा जबान चिप जाए, उत्तर लागे कोनी। आगे जाय पिछतावण लागो और पल पल ओ तन छीजे। अबार तो ठा कोनी पड़े। और जियां जियां भी परमात्मा के सामने सम्मुख पेश हुआ नी, जणा आपां ने ठा पड़ी कि जे पहले भलो कर लेता नी तो आज ए आपां ने दुख कोनी मिलता। आगे जाय पिछतावण लागो और पल पल ओ तन छीजे। अरे तांते जीव समझाय कहूं, तू अबके सुकृत कीजे। वो अबके मौको मिलियो, इम सुकृत कर लिया, तो आपां दुख हूं छुटकारो पा लिया। जर के राम भजन जम काल नहीं लागे, राम राम क्यों करणो? ई वास्ते राम राम करणो के ओ राम नाम ही एकमात्र उपाय है, जके हूं काल है, जके को छुटकारो है। महात्मा फरमाया सुंदरदास जी के सब पर बैठे मक्सी का पावक देख भागे, और जिनके हृदय ज्ञान है तां कछु कर्म नहीं लागे। मक्खी हर चीज पर बैठे, चाहे बढ़िया चीज हो, चाहे भूंडी चीज, माखी हर चीज पर बैठे, पण बा जो बाळे नी, बिंग नेड़ी कोनी आवे। बा धुआं देखते ही आंतरे भाग जा। तो काल है जको अमीर गरीब, छोटा मोटा, फूटरा भूंडा, सबके लागू है। जठे राम नाम की अग्नि चेतन है नी, बठे को जोर कोनी चाले। ए वास्ते किया करे राम राम करणो। जीवड़ा राम भजन कर लीजे, अर साहेब लेखो मांगेगा जणा उत्तर कैसे दीजे। राम भजन जम काल नहीं लागे, संग रहे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे, तू हरि जी की रास में रमीजे। भाई रमणो है तो महात्मा के राम नाम की रास। इम रमिया जका का बेड़ा पार हुआ। और जका जन्म मिल गयो और इम चेत्या कोनी, परमात्मा को सुमरण नहीं करियो, जका तो निरंतर ई चक्कर में घूमता रिया, आणा जाणा, जन्म ना मरण। जीवड़ा तू राम का भजन कर लीजे, और साहेब लेखो मांगेगा तो उत्तर कैसे दीजे। अब कह काई करां, ओ नाम है जो लिरीजे कोनी। तो लिरीजे तो क्यों कोनी? थारी म्हारी करां जका में कत्ती रिस्क है, कोई झोळियां पड़ जीलो, कोई ओझाड़ेलो, जके में लावा लियां रात अर दिन। हैं? भाई टेंशन तो रेवेगा, आगलो कईं कह देलो, झूठी हाची कहवां तो। अरे राम राम में ना तो ओळबो, ना गांव का कईं कहवे, ना कोई भाई गवर्नमेंट टैक्स लेवे, ना कोई और, तो ही कोनी लियो। पण कईं के ओ लगन है नी, ओ जद ताईं मांयला विचार शुद्ध नी हुवे जद ताईं लिरीजे कोनी। ए बाबूजी आज को 70 साल का हुआ, जीवन भर आ ई ही, थारो और म्हारो और कोई हुकी हुंतो तो देखता जणा मन के मांय दुख पांता, देखो इनको कियां हुयो। एक दिन बाबूजी रोटी खार घरूं बारे निकलिया, कोई चार पांच आदमी हामा मिलिया, तो बाबो विचार करियो रे, दूजे गांव का न्यारा है, असन लागी। बाबूजी बांने पूछ्यो, भाई थांको गांव किस्यो है? बे चारूं जणा कियो सा, म्हांको गांव है जमपुरी। डोकरो कियो पाछे हूं बताइजो, के पाछे हूं कांई, जमपुरी है, धर्मराज जी का कर्मचारी हां। डोकरो कियो रे कसूं तो कुलटा हुया दिन के पहले। हैं? क्यों ए जम मिले नी? जणा समय बीते जके नहीं मिलेगी। पण कईं के डोकरो बड़ो चालाक। अब बाबा जी जका बा जमां के पगां लागे, कोड करे के म्हारे तो होने को हूरज उग्यो है जो आज थांका दर्शन हुआ। मैं तो न्याल हुओ के थे म्हारे द्वारे आया। बे जम खुद टेंशन में आयगा के आपणो कोड तो यान को धरती रच्यां पछे कोनी करियो। आपणो तो नाम लेवे तो लोग डरे। बाबो कोड घणो करे नी। एक जम कियो डोकरे नाड़ हिरकगी आपां नाम हूं। अबे जम कहे तो बाबा बस थे यां तक कोड करो तो कांई चाहो? कियो मैं चाहूं थाने घरां ले जार थांकी सेवा करूं। तो थे मने एक मौको दियो, हूं थांकी एक बार सेवा करणी चाहूं। जम कियो ठीक है, हाल डोकरे घंटो खांड बचे जको भाई इनको कहणो मान लियां। डोकरो जमां ने घरां लेगो, बढ़िया आवभगत करी, रोटी जिमाई। अबे जम होच्यो भाई किया करे नी के भलो करे जके ने फल मिल्या करे। तो डोकरो 70 साल में भलो कोनी करियो, पण ओ एक काम है जको ओ आज आलो काम भलो कर दियो। क्योंकि ओ आयोड़े को आदर भोजन जिमायो जण भाई कोई भी वो जको कर्म करे नी बीको फल तो मिल। फिर बे जम कियो भाई ई डोकरे ने आपां कीं कीं मौको दियो। कांई करां? एक जम कियो करणो कांई है, लाई जिंदगी में एक ही भलो काम करियो। आ लेखा चोखा वाली किताब है नी जी, 5 मिनट डोकरे ने दे दियो, तू थारो इनकी काट छांट करनी है, कोई लिखणो है तो लिख ले। चारूं जम कियो देखो बाबा, थे जिंदगी में भलो तो कोनी करियो, पण आज वो काम एक थे ठीक कर दियो। तो मैं नी थाने परसन हूं एक अवसर मौको दियो। डोकरो कियो कांई? कियो आ जकी लेखे चोखे की किताब है, थांके पूरे गांव का लोगां को ईंके मांय बायोडाटा है, सबको लेखो चोखो। आ किताब मैं थाने 5 मिनट के लिए देवां, थांकी इच्छा है जे ईंके मांय थे भले थांके कोई दुख है तो बाने मेट सुख लिख लीजो। थांके कर्मां के खाते में जो भी थाने चेंज करणो है नी वो कर दीजो। डोकरो विचार करियो, 5 मिनट में तो आपां यां की लाई लगांता बुझती कोनी, किताब हाथ आई गई, देखो कांई करां दी। 5 मिनट तो निरी हुए। वो बायोडाटा वाली किताब पेन में जम दे दियो, हो ल्यो बाबा, 5 मिनट थांका है, चाहो जियां करो। डोकरो पहलोड़ो पत्तो खोलियो तो कोई पाड़ोसी का बायोडाटा आया। बोले, ईंके नी जको आगली साल कोई टाबर नौकरी लागी सरकारी। डोकरो कियो आपां तो कांई मर जां, पण आ घीरे लारे रहे। ओ नौकरी लागी जणा आपणी औलाद ने बोलेंगे कोनी। आपणे ईंके कंपटीशन हो। करां कांई? कि और कीं नी हुवे तो जांता करता टींगरां के धोक करां। अब इयां कोनी आपां ने टाबरां की लिख दियां। अब डोकरो कांई करे, बींके आगे लिख दियो कि नौकरी भले कलेक्टर की लागे, पण दूजोड़े दिन सस्पेंड होणो चाहिए। दूजोड़ो पत्तो खोले और कोई पाड़ोसी का बायोडाटा, बोले ईंके 5 कुंटल बीघे को धान हुई। डोकरो एक मिंडी हटा दी कि 50 किलो ही घणा है, कांई करी हत्ते हो। अब पूरे गांव का काटा छांटा करे। जियां खुद आलो पत्तो आयो, अर बे जम हाथ पकड़ लियो, बोले, बाबा, थाने पहली चेतावनी दी नी, 5 मिनट को टाइम है, 5 मिनट तो होगी। बाबो कह रे, मानो तब आयो है कि 70 साल में कोना आवे, माथे को आवे। पूरी जिंदगी यही बिता दी, थारी म्हारी कर कर जणा अब थाने कतो ही मौको मिल जे, तो लाभ कोनी लीरीजे। लाभ बी हूं लीरीजे, जको अपनो शुद्धिकरण करे, मन शुद्ध राखे। ई वास्ते तो किया करे, अंतःकरण विचार शुद्ध राखणा। शुद्ध विचार हुवे नी, राम राम कोई रात दिन करने की जरूरत कोनी हुया करे। विचार शुद्ध हुया बस राम राम ही है, लारे कांई। भाई धान में कांकरा मिल्योड़ा हुवे नी, जणा कांकरा काढ़ दिया लारे धान ही है। बस कांई टेंशन है। तो ए बुरा विचार आपां शुद्ध कर लिया नी, जरा पछ बा लगन लाग्यां, बस कोई रात दिन राम राम की जरूरत ही कोनी, क्यों बस तो वो एक धार ही चालू ही रही। सुरता राम जी में ही रही। जरा महात्मा फरमावे, राम भजन जम काळ नहीं लागे, संग रहे जन जीजे। दादूदास भजन कर लीजे, हरि जी की रास रमीजे। अब जीवड़ा तू राम का भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। जीणा तो थोड़ा भला, हरि का सुमरण हो। लाख बरस का जीवणा तो लेखे में नहीं कोय। ओहो, एक बार मुख राम कहो, काटे पाप हजार। किशन दास निस दिन रटे तो जिन का वार न पार। ओहो, आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जासी। हे आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जासी। संग में तो पूंजी भाया लीवी नाही, आगे वो कांई खासी। हे संग में तो पूंजी भाया लीवी नहीं, आगे रे कांई खासी। ओ आज काल दिन वो चार में। नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा। नहीं कोई हाजरी बाणिया, नहीं हाटी बजारा। मांजोड़ो रे देवे नाही, नहीं देवेला उधारा। हे मांग्योड़ो देवे नहीं, नहीं देवेला उधारा। ओ आज काल दिन चार में। या पल फिरे वो मेरा। सुगरा नारी सो राख रे, या पल फिरे रे घणेरा। ओ आज काल दिन चार में। आओ फिरत फिरत रे बाळिया, कछु करी न कमाई। ओ थिरकी थिरकी रे प्राणिया, कछु करी ना कमाई। मिनख जमारो दुर्लभ भयो, फिर मिले कोनी भाई। हे मिनख जमारो दुर्लभ भयो, फिर मिले नहीं भाई। ओ आज काल दिन ओ चारी में। आओ मानुष तन को पाय के सत्कर्म कीना। मानुष तन को पाय के सत्कर्म कीना। समझ समझ गो बेसरा भक्ति वो नहीं दीना। ओ समझ समझ गो बेसरा भक्ति नहीं कीना। ओ आज काल दिन ओ चारी में। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। गोपेश्वर जी महाराज के, आज काल दिन चार में ओ थारो पंछी उड़ जासी। संग में पूंजी नहीं ली, फेर तू आगे काई खासी। कि भाई अल्प अवधि के वास्ते वो मिनखा जन्म मिल्यो और एक दिन आपां ने लंबी यात्रा पर रवाना होणो पड़े। और यात्रा पर रवाना हुवे नी तो पहले खर्चे की सुविधा जरूरी है। खर्ची कन्ने नहीं हुवे तो यात्रा हुवे कोनी। खर्ची काई है? आ सुकृत कर्म, कोई भूखे ने भोजन है, कोई प्यासे ने पाणी, सेवा सार आत्म पूजा, देव निरंजन और नहीं दूजा। सेवा सबूं बड़ी। महात्मा फरमाया, वाजिंद जी महाराज, के भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, और जे साईं दीवी पूरी तो तुम आधी को तोड़िए। आधी की भी आध, आधी की कोर रे। हरि हां वाजिंद अन्न सरीखो पुण्य ई जगत में नहीं है कोई और। अन्न जियां को लारलो कोई पुण्य कोनी है। आपां दूसरी कोई चीज दे दी तो ठीक है, अपना राजी हुआ। पुण्य है जणा अन्न को ही है। भूखा मरते ने भोजन देवे, तिसा मरते ने पाणी पावे, असली पुण्य वो ही। भाई आपने ठीक है, मेले कोई 2-4, 5 हजार की ड्रेस करा दी तो हर्ष राजी होगा, बाकी पुण्य अपने में कोनी है, भरोसा नहीं रहना। पुण्य है जणा तो वो है आत्म जगह की आत्मा सुखी हुई। जणे तो ज्यादातर देख लो गुरुद्वारा में जका समझणा लोग है, जका अन्नदान को भंडारो करे ज्यादा, बाकी बे फिजूल में बहुत कम लगा। सबूं ज्यादा कठे कोई बाढ़ है, कोई दुखी है, कोई कठे है, ज्यादा अन्नदान को व्यवस्था करे। क्यों, सबूं बड़ो पुण्य। एक सेठ जी आ तीन यज्ञ करिया। और समय चक्र फिरियो, कोई गरीबी आयगी, कंडीशन यान की होगी कि सुबह शाम रोटी का ही हाव लिया। सेठां का पाड़ोसी कियो, हेठां, थाने मैं एक यान को उपाय बताऊं, थांका यज्ञ करियोड़ा है तीन? कियो भाई करियोड़ा। तो एक यान को सेठ है जको यज्ञ खरीदे। तो थांके आज कंडीशन माड़ी है, थे यां करो बा तीन मूं दो ही एक यज्ञ बेचे हो, जको रिप्या बंटे नी, कोई पाछो रोजगार, कोई धंधो चालू करो, राम राजी हो, जणे यज्ञ और कर लीजिए। पण आज जकी थांकी स्थिति है नी, बीने चेंज करण खातर थाने कीं न कीं व्यापार, कोई धंधो हरू करणो पड़ी। अर धंधो हरू करो जणे बीं में रिप्या की जरूरत पड़ी। हेठ जी देखी बात तो ठीक है भाई, आपणे तीन यज्ञ करियोड़ा, एक राख लिया, दो बेच दिया। कीं न कीं रोकड़ी पैसे हाथ आए, जणे कोई गुजारो करां, कोई धंधो तो करां जी। गाड़ी लेण पर आई नी, जणे पाछा कर लिया यज्ञ। अब सेठ जी बे यज्ञ बेचण ने बीर हुया। हेठाणी कोई रोटी बांध दी, कियो लियो, कठे मार्ग में भूख लागे, जणे दोपारी कर लीजिए। अब सेठ जी चालता चालता जी दोपहर को समय हुयो, भूख लागी, जणा कोई ठंडी छियां, कोई रूंखड़े के बैठ्या और बैठ भोजन करने की तैयारी करी, जण से कोई एक भूखा मरती कुत्ती आई। बा भी भूखा मरे, बा हेठां कानी देख के बीने रोटी दीखे जणा बा पूंछ हलावे। तो हेठ जी कांई मन में दया आई जो भाई समझगा, कियो भाई आ ई कुत्ती भूखा मरे, इनकी कंडीशन आपां जियां ही हुयोड़ी। कोई आदमी हो जकी स्थिति बीते नी जणा बीने ठा होया करे। के नी, जिसके उर में उपजी नहीं भाई, अर सो कैसे जाने पीड़ पराई। जके के दर्द हुवे नी बीने ठा है के दर्द कतो है। कदेई पीड़ कोनी उपजी, बीने कांई ठा कांई हुवे। अब सेठ जी ने दया आई जो वो आधी रोटी आप वालो हिस्सो तोड़ बी कुत्ती ने नाख दी। हेठ जी जीम्या, बड़ी खुशी हुई कि देखो ये एक रोटी हूं दो प्राणी है जका का प्राण बच्या। अब सेठ जी बे यज्ञ का खरीदार बां कने गया। तो भाई यज्ञ खरीदण वाला आज का सेठां ने के, सेठ जी थे यज्ञ बेचो किस्या, थांके दो तरह का यज्ञ है, तीन तो एक है, एक अलग है, चार यज्ञ है। सेठ जी टेंशन में पड़ गया, रे आपां तो यज्ञ तीन करिया हो, चौथोड़ो कठूं आयगो? हेठ जी कहो, थांके कोई भूल हुई है, म्हारा तो यज्ञ तीन करियोड़ा है, मैं तो चौथोड़े को नाम ही कोनी लियो, म्हारी तो स्थिति आ है कि रोटी हाथ कोनी। अब बे खरीदार के, नहीं सा, थांके यज्ञ है जका चार है, बां में तीन तो है 1000-1000 रुपया का, और चौथोड़ो यज्ञ है 1 लाख रुपया। किस्या बेचो? सेठ जी कियो, जरा मने या बताओ, ओ चौथोड़ो यज्ञ है जके ने करिया ने कताक दिन हुया है? बे खरीदार कियो, इने तो हाल 1.5-2 घंटो हुयो। हेठ जी कियो, 1.5-2 घंटो पहली तो हूं एक भूखा मरती कुत्ती ने खाली आधी रोटी ही नाखी, ईंके अलावा कीं भलो कोनी करियो। तो बे खरीदार हा जका कियो के बी भूखी कुत्ती ने रोटी नाखी नी, वो थांके तीनूं यज्ञां नांऊं ज्यादा वैल्यू है। बीका थे प्राण बचाया, वो 1 लाख रुपया को है। सेठ जी ने ज्ञान हुयो, बोले, भाई, ओ तो मैं कन्ने राखूं, हळवी टाइम में काम आए, ए तीनूं ले लियो। कहने को मकसद कांई है, एक भूखे ने भोजन देवां नी तो समझ लेणो, वो बहुत ही बड़ो पुण्य है। जणे तो आपणे बडेरा कह गया भाई, कोई कबूड़ा ने दाणा उछाळणा, कोई गाय कुत्ते ने रोटी नाखणी, कोई भूखे ने भोजन, पहली नियम हो, कोई घरां आता जके ने भूखो कोनी जाए। और मांझवास का फूली बाई जी नी, फूली बाई जी को नाव अमर होण को मकसद यो ही है, बांका गुरु आई कियो थारे द्वारे आवे जके ने भूखो मत जाए। पर लारली हगळी करामात बाद में भगवान की कृपा हूं मिली, पण शुरुआत नेम ओ ही हो के घरां आता जके ने भूखो कोनी जाए। अतो नेम है। अर गृहस्थी असली कुण है? बो ही है जको दया राख र आयोड़े को आदर, भूखो प्यास को ख्याल राखे। अब हाल लगभग आई होटल में जीमां जी, म्हांके व्यवस्था कोनी है। अर पछे भूख्या जाड़ के म्हे घर गृहस्थी हां, बां ने थोड़ी के घर गृहस्थी। हैं? ओ पसारो है जको घर गृहस्थी थोड़ी, ओ पसारो तो हगळा ही जीवां के 84 लाख जोड़ी सब गई हो। नियम को पालन करे वो गृहस्थी। साधु आवत देख के दीजे शीश निवाय, मैं क्या जानूं किण रूप में परमेश्वर मिल जाए। आव आदर और मन में प्रेम भाव है वो गृहस्थी। जरा महात्मा फरमावे, नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा, तने मांग्योड़ो देवे नहीं, नहीं देवे तने उधारा। यदि आपणो कोई भलो करियोड़ो है तो मांगणे की जरूरत कोनी, मते ही मिली। अर जे आपां भलो नी करियो तो भले हजारों हेला पाड़ां तो हपने में ही कोनी मिली। अब कई कई के दुख पड़े जण किया करे के सांवरा तू नैनी बाई के मांय भरियो। धर्मात्मा फरमावे कि बिकमी भोम बिचे बे घणा, चोर लुटेला घणेरा। बिकमी भोम बिचे बे घणा, चोर लुटेला घणेरा, सुगरा नर तो सौदा करे, अर ग्यापल फिरे घणेरा। वो एक तरह को मेळो लाग्योड़ो है, संसार एक मेळो रूपी है। सुखराम जी महाराज फरमाया कि मेळा में सुखराम कहे, सब देखण को आई, अरे लेवा देवा होसी अर फिर अपने घर को जाई। वो मेळो है, आपां आयोड़ा गिराईक, अब हांतरो होदो करां या भूंडो करां, आपां पर निर्भर। चोखो कर लिया तो काम बण जाई, अर माड़ो कर लिया तो है जो कोई बिगड़ जाई। ई वास्ते फरमावे कि मानुष तन को पाय के सत्कर्म नहीं कीना, अरे समझ समझ गोपेश्वरा तू भक्ति नहीं कीना। जे मिनखा जन्म प्राप्त कर भगवान को भजन नहीं करियो तो ओ है जको जन्म निष्फल बेकार। आजकाल दिन चार में पंछी उड़ जासी, अरे संग में पूंजी नहीं ली, फेर तू आगे काई खासी। बोलो राम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की।